घटी मा बसे हे सतनाम, खोजे ला हस कहाँ पाबे जी। घटी मा बसे हे सतनाम, खोजे ला हस कहाँ पाबे जी। घटी मा बसे हे सतनाम, खोजे ला हस कहाँ पाबे जी। खोजे ला हस कहाँ पाबे जी। खोजे ला। ए बेटी सुंदरी। हाँ बाबा जी। हाँ, हाँ, हाँ। अउ का बात हे बेटी? पिताजी। हाँ बेटी। घर में सास ननद हे, का काम के पिता? मोर पति चलाने वाला तो ठीक नहीं हे। अनाड़ी अकलमंद बड़ा अनबोलना हे पिताजी। ओहो। घर में मैं जिंदगी कइसे चलात हँव, इही मैं अबला जानहूँ। बहुत संकट में फंसे हस बेटी, तैं मोर रहत ला चिंता मत कर। अतना बड़ दाढ़ी वाला तैं नानमुन साधु समझथस वो। जतका ये माता जी मन बइठे, हाँ। ओतका दुख नइ पात होही, ओतका दुख मैं अपन पति के पावत हँव। ठीक हे बेटी, तैं मोर चिंता मत कर। हाँ, मोर रहत ला तैं बिल्कुल चिंता मत कर। ओ बेटा सद्बुद्धि दे दूँ। हाँ। पिताजी, बताओ मोर तकलीफ ला। हाँ, का बात हे बेटी, जल्दी बता। पति के अनबोलना पति पा करके ए जीवन नगी ला, ए यौना अवस्था ला पूरा मैं बर्बाद कर डरे हँव पिताजी। ओहो, बहुत संकट में फंसे हस बेटी। मोर से नारी दुखियारिन ए संसार में कोई नहीं हे पिता। हाँ बेटी। मैं गरीबिन हँव अउ पति के गरीबिन हँव। हाँ। धन से नहीं, धन दौलत तो अपार हे, लेकिन पति के निर्दय हँव, पति के गरीबिन हँव, पति के प्यार ला, मैं पति के सेवा ला नहीं जाने पिता। जीवन ला कइसे तारँव बाबा गा, जीवन ला कइसे तारँव बाबा। जीवन ला कइसे तारँव बाबा गा, जीवन ला कइसे तारँव बाबा। जिंदगी ला कइसे तारँव बाबा गा, जीवन ला कइसे तारँव बाबा। जीवन ला कइसे तारँव बाबा गा, जीवन ला कइसे तारँव बाबा। पति मिले हावे गोबजा अनाड़ी, जीवन ला कइसे तारँव बाबा। मोला मिले हावे गोबजा अनाड़ी, जीवन ला कइसे तारँव बाबा। मैं ज्यादा पति, जीवन ला कइसे तारँव बाबा। मोला मिले हावे गोबजा अनाड़ी, जीवन ला कइसे तारँव बाबा। हाँ, चावल चुने चुने भोजन पकायों, ये जोड़ी मोर खाही कइसे बाबा। ये चावल चुने चुने भोजन बनाए, मोर जोड़ी हला खाही कइसे बाबा। ए बाबा जी। का ए बेटी? मोर पति के लिए मैं का नहीं करे हँव? हाँ। ए दाई मन नहीं करे होही। त अपन पति बर नहीं करही त कोन ह करही वो? मैं अपन पति के लिए करे हँव। हाँ। सुंदर ये चिमटी के, दुबराज के, हाँ। काला चावल के भोजन बना के। तब बने करे हस बेटी। अरे, 38 सालन 32 भोजन बनाए पिता। हाँ। आलू गोभी के सब्जी बनाए हँव, नींबू के अचार, यहाँ तक कि कुछ बत्तख के मार, इड़हर, आज सुंदर इड़हर बना करके मोर पति ले सुंदर अजवाइन के फोरन डाल के सुंदर भोजन दे हँव। तब वो चंडाल पति मोर हाथ के नइ खइस बाबा। तब वो चंडाल ह काला खा के जीथे वो, हावन खाथे वो। ओ चंडाल काला खाथे? हाँ। काला कहिबे बाबा, अइसना पति संसार के मोर दाई दीदी मन ल कोनो मत मिले। ए चंडाल पति हा मोर हाथ के नइ खा करके, वो तो खावत हे परोसिन घर पे। ओकरेच पाय के दादा, ये महूँ हड़बड़ा गे रहेंव सियान आदमी। ओकरेच पाय के वो रोगहा तोर घर हाथ के खाना नहीं वो तो खावत हे परोसिन घर पे, जीवन ला कइसे तारँव बाबा। वो तो खावत हे परोसिन घर पे, जीवन ला कइसे तारँव बाबा। वो खावत हे परोसिन घर पे, जीवन ला कइसे तारँव बाबा। ये जिंदगी ला कइसे तारँव बाबा, जिंदगी ला कइसे तारँव बाबा। ये जीवन ला कइसे तारँव बाबा, जीवन ला कइसे तारँव बाबा। ये जीवन ला कइसे तारँव बाबा, जीवन ला कइसे तारँव बाबा। ये जीवन ला कइसे तारँव बाबा, जीवन ला कइसे तारँव बाबा। पति मिले हवे गोबजा अनाड़ी, जीवन ला कइसे तारँव बाबा। मोला मिले हवे गोबजा अनाड़ी, जीवन ला कइसे तारँव बाबा। मिले हवे गोबजा अनाड़ी, जीवन ला कइसे तारँव बाबा। वो तो होगे बीता चावल के बात। हाँ। अब, हाँ। ये सुंदर ना, हाँ। खोज खोज लानेंव मैं तो इतर करते, जोड़ी हा लगाही कहिके कहत हंव बाबा। ये खोज खोज लानेंव मैं हा इतर करते, ये जोड़ी मोर लगाही कहिके बाबा। ए बाबा जी। का ए बेटी? जाने पिछवाड़ के कोसे परिवार में पठेरा में कई दर्जन पड़े हे। हाँ। अगर एक शीशी ला खोल देबे, वाह। तो पूरा गांव भर महर महर ममाही। हाँ। इतना सुगंधित तेल, हाँ। मैं ला के रखे हंव। तो चंडालपति हा एक आध शीशी ला खोल के इस्तेमाल करिस ते का हो जातिस? हाँ। त वो तेल ला नहीं लगाय, ममहाती तेल ला। अउ का नाम हे बता? त वो काला लगाथे वो? सुन ना बाबा, हाँ, हाँ। ये तेल मन के नाम जानथस? नहीं जानंव मैं तेल उल के नाम ला। देख, चंपा, चमेली, रात रानी, जूही, महासुगंधित तेल। हमर लोक में नहीं होय वइसना तेल मेल नहीं रहा। एक शीशी को ढक्कन ले, पीपर से खोल दूं ना। हाँ, हाँ, हाँ। गाँव भर ममर ममर ममाही। वो नतनीन मन ला दे देबे पीपर छड़ी वाली मन ला, एक आध ठन। सुगंधित तेल, वो चंडालपति हा एक आध शीशी के इस्तेमाल करतिस। आई, इतना कबर करम छंटापति पा करके ये जवानी ला मैं बर्बाद कर दूं बाबा गा। नहीं रो बेटी, नहीं रो, सब शांत हो जाही वो। हाँ, त वो रोगहा चंडाल हा काला लगाथे बेटी? काला लगाथे? हाँ। बताओ। हाँ, हाँ, हाँ। वो तो चुबरत हवे अंडी करते। वाह। गाड़ी होगे गेल वो। तो बिरबिट करिया होगे होही रोगहा। इतना भोला भाला कलमपति पा करके, ए वो जिंदगी में बर्बाद कर दे रे बाबा। बहुत संकट में फंसे हस बेटी रा। अब बता, आय? तो काला चुपरथे? वो तो चुपरत हवे अंडी करते। जीवन ला कइसे तारंव बाबा। वो चुपरत हवे अंडी करते, जीवन ला कइसे तारंव बाबा। चुपरत हवे अंडी करते, जीवन ला कइसे तारंव बाबा। ये जिंदगी ला कइसे तारंव बाबा, जिंदगी ला कइसे तारंव बाबा। ये जिंदगी कइसे तारंव बाबा, जिंदगी ला कइसे तारंव बाबा। ये जीवन ला कइसे तारंव बाबा, जीवन ला कइसे तारंव बाबा। ये जिंदगी ला कइसे तारंव बाबा, जिंदगी ला कइसे तारंव बाबा। पति मिले हवे कुबजा नारी, जीवन ला कइसे तारंव बाबा। मिले हवे कुबजा नारी, जीवन ला कइसे तारंव बाबा। जीवन ला कइसे तारंव बाबा, जीवन ला कइसे तारंव बाबा, जिंदगी ला कइसे। बाबा, हाँ, बता, मोर जिंदगी ला मैं कइसे तारंव? बहुत संकट में पड़े हस बेटी, हाँ। कोई उपाय बता बाबा। हाँ बेटी, सुन ना वो। बता ना बाबा। तैं ह ना चिंता बिल्कुल मत कर बेटी। अइसे बता ना। मैं अमर लोक के संत हंव ना, साधु, मोर से बड़े साधु नहीं हे संसार में। अच्छा। हाँ, ओला सद्बुद्धि सब दे दूं। हाँ। हाँ, मैं ओती लाहूं नहीं धमतरी बर ला। अच्छा। त तोर बर आनी बानी गहना लानहूं बेटी। कइसे आनी बानी के गहना लाबे बाबा? बताओ ना। बताएच ला लागही वो। नहीं बताबे बाबा, बताओ ना। पाँव बर लानहूं पगनेउर बेटी नहीं ते, अउ गला ने बर हार। वो अभी नवा नवा उतरे हे, तेला का कथे वो? का कथे वो? एमे पहिर के दे रहा। गुलबंद। हाँ। गुलबंद। तोहर डहन नहीं मिलत होही वइसे। हमर डहन नहीं रहा है वइसना। पाँव बर लानहूं पगनेउर बेटी नहीं ते, अउ गला ने बर हार, कमर बर लानहूं करधनिया, नहीं ते कर लेबे सोला ओ सिंगार, कमर बर लानहूं करधनिया। ए पाँव बर लाहूं पगनेउर बेटी नहीं ते, गले बर लाहूं करके हार, कमर बर लाहूं कमर धनिया, नहीं ते कर लेबे सोला ओ सिंगार, कमर बर लाहूं कमर धनिया। आगे लगावंव पगनेउर ला बाबा नहीं ते, बाजू परे हे गल के हार। पल भर परदा बिलम कर ले, नहीं तो जाहंव पुरुष तोर साथ। पल भर परदा बिलम कर ले हो। आगे लगावंव पगनेउर बाबा नहीं ते, उठा जाए कमर कर धनिया, उठ बाबा जी। काय ये दुनिया बेटी? बेकार हे, मोला लालच मत दे बाबा जी। मैं सब बगने में आगी लगात हूँ। हाँ। बजूर तो कई सर्रो घर में मोर हार पड़े हे। हाँ। आज ना लालच दे करके, हाँ, कन्या ला गुमराह में मत रख बेटा। मोला तो आपके लोक में ले जाते, तो मैं जीते जी आपके लोक में जाके मैं धन्य हो जातेंव बाबा। दुनिया में तो मरे में जाथे, मैं जीते जी आपके लोक जाके। त तैं मोर लोक में चल देबे वो। मोर लोक में जाबे जो। हाँ बाबा जी। अउ नहीं लेगहूँ त तैं कइसे करबे? कइसे नहीं लेगबे बाबा? हाँ। अगर नहीं लेगबे ना, तो पीछे पीछे जाहूँ मैं। हाँ। वाह। त मोला संग जाबे वो। हाँ बाबा जी, आप हाथ में धर ले लौंग इलायची ला बेटी नहीं ते, अउ धर ले बंगला के पान। गुरु के मिलन बर गुड़ नरियर, नहीं ते जाबे पुरुष के दुआर। गुरु बर मिलन गुड़ नरियर। हाथ में धर ले लौंग इलायची ला बेटी नहीं ते, अउ धर ले बंगला के पान। गुरु के मिलन बर गुड़ नरियर, नहीं ते कर लेबे 16 हो सिंगार। गुरु के मिलन बर गुड़ नरियर। ए बाबा जी। काय बेटी? का काम आथे लौंग इलायची ए बाबा नहीं ते, का काम आथे बंगला पान, का काम आथे गुड़ नरियर, नहीं ते जाहूँ पुरुष तोरा साथ, का काम आथे गुड़ नरियर। का काम आथे लौंग इलायची बाबा नहीं ते, का काम आथे बंगला पान, का काम आथे गुड़ नरियर, नहीं ते जाहूँ पुरुष के दरबार, का काम आथे गुड़ नरियर। संत मिलन बर लौंग इलायची हा बेटी नहीं ते, हम मिलन बर बंगला पान। ए गुरु के मिलन बर गुड़ नरियर, नहीं ते जाबे पुरुष के दरबार। गुरु के मिलन बर गुड़ नरियर। का काम आथे लौंग इलायची, गुरु के मिलन बर गुड़ नरियर, जाबे पुरुष के दरबार, गुरु के मिलन। हाँ, बाबा जी। काय हे बेटी? कामे भराथे लौंग इलायची ला बाबा नहीं ते, कामे भराहूँ बंगला पान। अइसे बता, आपके लोक तक के पूरा जाए सामान, कोई प्रकार से कमी मत पड़ना चाहिए बाबा। हाँ। कामे भराहूँ लौंग इलायची ला बाबा नहीं ते, कामे भराहूँ बंगला पान, कामे भराहूँ गुड़ नरियर ला, नहीं ते जाहूँ पुरुष तोरा साथ, कामे भराहूँ गुड़ नरियर ला। कामे भराहूँ लौंग इलायची ला बाबा नहीं ते, कामे भराहूँ बंगला पान, कामे भराहूँ गुड़ नरियर ला, नहीं ते जाहूँ पुरुष के दरबार, कामे भराहूँ लौंग इलायची। ओली में भर गुड़ नरियर ला बेटी नहीं ते, ओली में धरबे बंगला पान। सुनत हस वो यामी? सुनत हँव बाबा। ए ओली में धरबे लौंग इलायची ला बेटी नहीं ते, अउ धर ले बंगला के पान। झोलिया में धरबे गुड़ नरियर, नहीं ते जाबे पुरुष दरबार। झोलिया में धरबे गुड़ नरियर। झोली में धर ले लौंग इलायची ला, धर ले बंगला के पान, धर ले गुड़ नरियर, तब तो जाबे पुरुष के दरबार, झोली में धर ले गुड़ नरियर। ए बाबा जी। काय बेटी? मोर पति ला सद्बुद्धि दे दे पिताजी। हाँ। मोर पति ला यहाँ पर ही उपस्थित हे पिता। हाँ। का मोर पति ला बुला लेंव? तो मोर पति ला बुला लेंव? बुला ले ना बेटी। ए पति देव, कहीं होहू तो आ जाओ पति देवता। आज आप मन दर्शन दे दो तो मोर आत्मा धन्य हो जाही पति देव। आओ ना। ए भैया रो भाई। वाह। निचट पगला हे का वो, यहाँ काय काय बजावत ये मोर पति देव हूँ। ई हरे वो बेटी अब एकर हालत ला देख ले बाबा। ए अनपढ़ कुब्जापति पा करके बहुत जिंदगी ला मैं बर्बाद कर रहे हूँ बाबा। बहुत संकट में पड़े हस बेटी। भोला भाला पति पा करके ये जवानी ला मोर खराब कर रहे हो पिता। तोर सही संकट में कोनो दाई ह मत पड़े बेटी, बहुत संकट में पड़े। मोर रहत ला चिंता मत कर वो, महूँ ओतना बड़ बड़ दाढ़ी मेंछा फालतू नो हे। हाँ, ये बेटा सद्बुद्धि बिल्कुल दूहूँ बेटी, तभे मोर नाम चलही। हाँ, फिकर मत कर। अब बता, एकर या मौत का दिन हो गे, न बातचीत न कुछ नहीं। भोला भाला पति पा करके तो मोर जीवानी खराब हो गे पिता। अब बता, एक घर में जिंदगी ला मैं कइसे तारूं पिता? ठीक हे बेटी, चिंता मत करो, मोर कहत लागे, बड़े जनिक साधु आ, अमर लोक के बड़े साधु आ, मोर बिना काकरो पत्ता नहीं। अच्छा। हाँ। ठीक। ओ बेटा, सद्बुद्धि दूहूँ, सद्ज्ञान दूहूँ, ओकर बुद्धि आ जाही बेटी। हाँ। कइसे पतिदेव? मोला शादी कर। अरे तोर का नाम हे रे? मुँह मटकाथे बिया। ए, पूछ ना, आप ही मन पूछो। का नाम हे तोर रे? वो तइसे हो गे हे बाबा, जइसे ये मौनी भई गे बाबा, हटे नहीं। नाचे बर पास हे बिया हे। अब एकर बुद्धि देखबे तुच्छा हे। ना बेटी? बता ना, देख ले ना बाबा जी कर सद्बुद्धि देख ले ना। ले बाबा, जल्दी बने कर फिर, नहीं फिर वो रेंग दिही बस्ती डहन वो फिर लटपट में। ले बेटी। काय बाबा? हाँ, हाँ, हाँ। एला सद्बुद्धि। अउ बाचे काहीं का वो तोरा? बाबा जी। हाँ, हाँ, हाँ। मोला कहे ना, हाँ, हाँ, हाँ। तार लेते बाबा। हाँ, हाँ, हाँ। मोला तारबे? वाह, वाह। तारच बर तो आ हम। ए, मोला ये मोर पति ला अगर तार देबे। ओ तारू, तो तारू। सब संत मन ला तारू। चलो ना, मिलके बाबा जी के पूजा कर लेते हैं। या, या। जुच्छा लड़का हे बिया। तार ले न बाबा मोला, तार ले न बाबा मोला, तार ले न हो, तार ले न बाबा मोला, तार ले न हो। तार ले न बाबा मोला, तार ले न हो। तार ले न बाबा मोला, तार ले न हो। तैं सत सत के अवतारी, नइ छोड़ंव तोर दुआरी। तैं सत सत के अवतारी, नइ छोड़ंव तोर दुआरी। ये देख तो ओला, मोर तार लेबे ना? बिल्कुल तारे। मोला तो तारबे बाबा जी, मोर साथ साथ मोर पति ल भी तार। उहू ल तारहूँ, उहू ल तारहूँ, सबो ल तारहूँ, बाबा लाखन सल तारहूँ। ओ सिरजनहारी दया के सागर, हाँ बेटी। मोर मयारू बाबा। हाँ बेटी। तार ले न बाबा मोला, तार ले न हो, तार ले न बाबा मोला, तार ले न हो। सत्य लोकन से बाबा आप चली आए। जय हो। सत्य लोकन से बाबा आप चले आए। सत्य लोकन से बाबा आप चली आए। सत्य लोकन से बाबा आप चले आए। ये सत्य कर महिमा ल बाबा आप हर दिखाए। सत्य के महिमा ल बाबा आप हर दिखाए। आहा, सत्य कर महिमा ल बाबा आप हर दिखाए। सत्य के महिमा ल बाबा आप हर दिखाए। ये दे, आप हर दिखाए हो बाबा, आप हर दिखाए हो। आप हर दिखाए हो बाबा, आप हर दिखाए। बाबा, आप हर दिखाए हो बाबा, आप हर दिखाए हो। आप हर दिखाए हो बाबा, आप हर दिखाए। मैं पैया तोर पड़त हूँ, मैं बिनती तोर करत हूँ। जय हो। मैं पैया तोर पड़त हूँ। जय हो बेटी, सदा मांग हे बाबा जी। के चूड़ी अमर रहे बेटी। मोर तारबे ना? तारच बर तो आहँव। अगर मोला नहीं तारे, तो आपके नाम से कोई खाई में कूद के अपन जान गवा दूँ बाबा जी। मोला पुलिस थाना में बंधवा देबे का वो? अगर नहीं तारबे तो। तारच बर आहँव बेटी। तारबे ना? आत्महत्या कर ले। देवस। धोखा नइ देवस ना? मूर्ख के काम हे, मूर्ख के। आत्महत्या करना मूर्ख के काम हे। ए दाई, मोर मयारू बप्पा हे। हाँ। दाई। तोला नहीं रहना हे त अतना बड़ सारा संसार हवे, जाके कहीं भी जी सकता है। हाँ बेटी। ना बाबा मोला। दुनिया ला तारे बाबा। हाँ बेटी, तारच बर तो तार ले। आओ। तार ले न बाबा मोला, तार ले न ओ। ए सुंदरी बेटी। का हे बाबा जी? ले मोला टाइम होत हे बेटी, जल्दी कर वो। ठीक हे बाबा जी। ए मोर पति ला सद्बुद्धि दे दे पिताजी। हाँ, ओला दुहूँ ना बेटी, अउ। अगर अउ बचे हे, वो तोर काहीं त बताई दा। एक बात हे बाबा जी। हाँ, हाँ, हाँ। ए बाबा जी, का बात हे? जल्दी बता। हाँ, हाँ। बताओ। हाँ, जल्दी जल्दी बता ना वो। ले बाबा जी, हाँ, हाँ। समय में देखते हुए भी पूछे लगथे। हाँ। ये रुक जाबे बाबा घनैया मवा में हो, नहीं ते रोज करँव आरती तुम्हार। अच्छा, मोला अगर एक घना मरिया में रुक जाते, ते पति या हम दोनों मिलके तोर पूजा पाठ करतेन पिता। कैसे? ए पति देव, सुनत नहीं हो का वो? रुक जाबे बाबा घनैया मवा में हो, नहीं ते रोज करँव आरती तुम्हार। पूजा करत हन सतर जतीश, नहीं ते चल दिहँव लोक तुम्हार। अउ पूजा करत हन सतर जतीश। ए, रुक जाबे बाबा या मनालिया मा हो, नहीं ते रोज करँव आरती तुम्हार। पूजा करत हन सतर जतीश। पूजा करत हन सतर जतीश। ए, कहाँ जाबे सतलोक में बेटी, नहीं ते पुण्य जगन सुनवा। संत दरस खातिर आए हाँ, नहीं संत दरस खातिर आए हाँ। ले बाबा, हाँ। हमला सद्बुद्धि दे दे पिताजी। ए बेटा एती आ। ए बाबा बाजी, अउ सुन। का? जब मैं मोर पति के घर जाहूँ, ए चंडाल पति के घर में मैं जाहूँ, ए मोर आदमी के घर जाहूँ। रहा मोला अमृत। तब का पूजा करे हंव आंगन के बीच में बाबा, नहीं ते काकर लिहंव मैं हा नाम, अउ काकर चरण ला मना लूहूँ, नहीं ते का दिन रहूँ उपवास, अउ काकर चरण ला मना लूहूँ। अंगना म गड़ाबे जइते खाम ला बेटी, नहीं ते लेबे पुरुष कर नाम। पति कर चरण मना लेबे, नहीं ते रहिबे सोमवार के उपास। पति कर चरण मना लेबे। सुन बेटी, बता ना बाबा। अंगना में गड़ाबे जैतखाम ला बेटी। अच्छा बाबा जी। अउ पुरुष पिता के नाम ला रात दिन जपत रबे, चरण ला मनाबे पति के वो। अच्छा। तबे काया के होही उबार, अउ सोमवार के उपास रबे हर सोमवार के। अइसे। हाँ बेटी। त ए मोर पति के थोड़ा सद्बुद्धि बना दे। हाँ, ओकर सद्बुद्धि वापस आ जाही, अभी आ जाथे, अमृत पानी दूहूँ बेटी ओला। मन पति पा करके मोर जीवन, हाँ। हाँ, हाँ, बहुत तकलीफ में पड़े हस बेटी। उजियार कर दे बाबा। ले रे बेटा, एती आ आगू डहर। चल झोंक। हे सतनाम, हे सतनाम। बने दे देबे बाबा, फेर पीपर छेड़ी घूमे धर ली फेर। ना, पी बेटा, पी कस के। ये लो। वापस आ जा सद्बुद्धि लइका के। बने लागिस रे। वाह। मैं कोन हंव रे? हाँ, त पाँव पर बिया, पाँव पर। जय हो बेटा, जय हो, सदा कल्याण हो, जय हो। ये देखे बेटी, अमृत पानी दे हंव, ओकर बुद्धि वापस आ गे। सतलोक के बबा आज कथे। ले बेटा। एकर बुद्धि के परसेंट हे बाबा? हैं? के परसेंट एकर बुद्धि हे? पूरा वापस आ, ये कोन हे रे? या, मोर बाई ए कथे, देखे। त ओतका दिन ला तो तोर बाई नहीं रहे हो, कहाँ के बाई पहुँचा ले? हाँ। गरियाबंद, मैं गे हंव गरियाबंद, एक झन खवा दिस गुपचुप, एक झन खवा दिस पान, अउ दोनों खवाइस त मन मत ये घूम गया। ते हदरहा पान खावत ते जिहाँ जाबे तिहाँ खाए बर होई जाथे। संत साहेब होथे पीपर छेड़ी गाँव में, त डौड़ राय हमें। का करही? ले दाई, आरती करो जल्दी, चलो। ले बेटी सुंदरिया, मोर आज मीटिंग हे वो। बाबा के आरती कर लेथन। सतलोक, सतलोक में मीटिंग हे, मोला जल्दी जाना हे बुलौआ। जा, आरती ले आ पति देव, तो आरती ले आ। मोर बिना उहाँ काम नहीं होय ना, बड़े बड़े संत मन बैठे होय। ए बेटी सुंदरी। का ए बाबा जी, ए बाबा जी, मैं लइका मती हंव बाबा। हव। अगर मैं भूल जाहूँ, तोला नहीं भुलावंव बेटी। आप मत भूलना। ए पति सरी देवता बेटी खोजे नहीं मिलय कहूँ। वाह, वाह। पति सरी देवता बेटी खोजे नहीं मिलय कहूँ। पति हे मुकति के धाम। धन्य हे बाबा। चलो जाबो दीदी पति के चरण मा वो, हमर काया के होही वो उबार। चलो जाबो दीदी पति के चरण मा, हमरो काया के होही उबार। चलो जाबो दीदी पति के चरण मा वो, हमरो काया के होही उबार। ए बाबा जी। हाँ बेटी। आपके अंतिम आरती उतारत हन बाबा जी। हाँ। हमर पति सद्बुद्धि देबे। हाँ बेटी। और पुत्र बर से पति रखबे। सब भरपूर रहे बेटी, हाँ। पिताजी, और हमेशा हमला ना हाँ। साथ देते रहिबे। हाँ बेटी, कइसे भुलाहूँ, अपन अंश ला भुला जाही वो, नहीं भुलाहूँ बेटी। ले चलो। ले, ले। बाबा जी के आरती कर ले पति। ले। ये बाबा तोरे आरती मंगल मैं दिन भर गातेंव। ये बाबा तोरे आरती मंगल दिन भर गातेंव। बाबा तोरे आरती मंगल दिन भर गातेंव। गुरु तोरे आरती मंगल मैं दिन भर गातेंव। बाबा तोरे आरती मंगल दिन भर गातेंव। सुबह उठते तोरे नाम लेते, सुबह उठते तोरे नाम लेते, तोरे नाम के रटे हम तोरे गा। हे बाबा तोरे आरती मंगल दिन भर गातेंव। बाबा तोरे आरती मंगल दिन भर गातेंव। जय हो। हे गुरु बाबा, मैं हंव बालक, दुनिया रूप गाड़ी के तैं हस चालक। हे गुरु बाबा, तोरे आंव बालक, दुनिया रूप गाड़ी के तैं हस चालक। सुबह उठ के तोरे नाम लेके, सुबह उठ के तोरे नाम लेके, तोरे नाम लेके रात हम सोले जगा। ये बाबा तोरे आरती मंगल दिन भर गातेंव। बाबा तोरे आरती मंगल दिन भर गातेंव। ये बाबा तोरे आरती मंगल दिन भर गातेंव। ये बाबा तोरे आरती मंगल दिन भर गातेंव। पतिदेव, अच्छा से पूजा पाठ करके बाबा जी अच्छा से आशीर्वाद मांग ले। दाई हो, शास्त्र कहे, नारी पुरुष कर एक मत होय है, और ताकन भक्ति डिगावन कोय। सचमुच में अगर नारी पुरुष के एक मत हो गे, ओकर भक्ति ले कोई नहीं डिगा सके। ए बेटी सुंदरी। का ए बाबा? चल मैं चलत हंव, मोला संत मन देखत हे। अच्छा, जातेच हस बाबा? हाँ, जल्दी, आज बैठक हे बेटी, ए बैठक हे। अबला के अंतिम प्रणाम हे। खुश रहो बेटी सदा, जैसे दू हाथ के चूड़ी सदा अमर रहे बेटी। बोलो सतनाम, सतनाम, सतनाम जी। बोलो सतनाम, सतनाम, सतनाम। सतनाम, सतनाम। बोलो सतनाम, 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 सतनाम, सतनाम। ए, देखो दाई हो, पति जे हे ना, पति पत्नी मन के लिए, जब पति हे तो उनका मन के गति भी हे कहे। उही ल कहे, पति के पगों के सामने, पति के पगों के सामने पत्नी जो मर गई, समझो कि संसार में सागर से तर गई। आज पति के पैर में इतना ताकत हे, इही पति के पैर में इतना ताकत रखिस, महामुनि अत्रि मुनि के पत्नी ल सुने रहे हो, शास्त्र में अनुसुईया कहा हे। बड़े बड़े भगवान मन, तीनों देवता मन आके आज परीक्षा बर आ रहिस। पत्नी, आज अत्रि मुनि के पत्नी अनुसुईया माता कन पति के चरण से जल निकाल के अमृत बना करके तीनों देवता ला छिड़काव कर दिस। बड़े बड़े देवता मन एक छोटे से बालक बन गे। दाई हो, पति के पैर में इतना ताकत हे। हाँ, पति चाहे अपन लिए अंधा रहय, चाहे लांगड़ा हो, चाहे पति कुछ भी हो, पति पति होता है। उही ल कहे ना, पति जैसे, पति ही गंगा, पति ही काशी, पति सब कुछ है। कहाँ जाबो दुनिया में दाई, सबके भलाई ये पति के चरण में है। पति परमेश्वर सतनाम के चरण, जेला हम चरण ला प्रणाम करथन। संसार में सबसे बड़े चरण के ही पूजा होथे। चरण ही गंगा है, चरण ही सब कुछ है। और पति के लिए, पति सबके लिए, पत्नी के लिए ओकर ले गति है। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।